डिफेंस मिनिस्टर सीज़ फायर खां बाद में इंडिया जी हर चाहे उहे हुजे इंडिया जो प्राइम मिनिस्टर या उनजा ॿिया मिनिस्टर्स हुजनि उन्हनि जी ज़बान में वरी हिकिड़ी बौखलाहट नज़र अचे पई, फ्रस्ट्रेशन नज़र अचे पई। ही इंडियन डिफेंस मिनिस्टर जो बयान उनखे तव्हां कीअं ॾिसो पिया, जंहिंजे नतीजे में पाकिस्तान बि भरपूर जवाबु ॾिनो आहे? छा चवंदा अंदाज़ साहब? सुरेला जेका इंडिया में रिज़नमेंट आहे मोदी सरकार जे ख़िलाफ़ जेको उन्हनि वॾा वॾा दावा कया उन जे अगेंस्ट उनखे बदतरीन शिकस्त थी आहे। सही उन जे करे हू उते पंहिंजे जेको इंतिहा पसंद हिकिड़ी सोच आहे हाणे मोदीअ खे गिड़काइण लाइ वधे थी पई अॻिते, उन सोच खे थोरो धो करण लाइ इन क़िस्म जी जेका आहे हू स्टेटमेंट्स ॾियनि पिया। जीअं मोदी पंहिंजो आदमपुर एयरबेस ते विया, उन खां सवाइ हीअ जेको राजनाथ सिंह जेको उन खां अॻु में उन्हनि पंहिंजो लखनऊ हिकिड़ो पंहिंजो नई हिकिड़ी जेको आहे हथियारनि जी फैक्ट्री जो इफ़्तिताह कयो, क़िस्म जूं शयूं। ऐं उन्हनि चयो भई हाणे त मुस्तक़बिल में इंडिया जा हथियार दुनिया में हलंदा। हाणे हुननि वरी नओं जेको शोशो छॾियो आहे त पाकिस्तान छाकाणि त असांखे धमकी ॾिनी पए जंग जी सूरत में एटमी हमला करण जी, उनजे करे पाकिस्तान हिकिड़ो गैर महफ़ूज़ गैर ज़िम्मेदार मुल्क आहे ऐं उन्हनि जो एटमी असासा जेके आहिनि उहे आलमी एजेंसी जेका आहे IAEA उहा उनखे पंहिंजे कंट्रोल में कब्ज़े में वठे। जॾहिं त जेको पाकिस्तान जी अॼु वज़ारत पंहिंजो ख़ारजा जे तरफ़ां जेका स्टेटमेंट ॾिनी आहे उहा वॾी इम्पोर्टेंट। उन्हनि इहा साॻी डिमांड कई आहे त जेको आलमी एजेंसी आहे उहा वञी जाइज़ो वठे इंडियन एटमी असासनि जो त उहे महफ़ूज़ आहिनि हिन वक़्त ताईं कंहिंजे हथ चढ़ी विया आहिनि। छाकाणि त हुन में हुननि मुख़्तलिफ़ वाक़िआ ॿुधाया आहिनि। हिकिड़ो शहर आहे देहरादून, उन में 5 माण्हुनि खां एटमी मवाद कब्ज़े में वियो, उन्हनि खां बरामद थियो। गुज़िरियल साल भारत में $100 मिलियन जी ताबकारी मवाद जेको आहे कैलिफोर्नियम जेको आहे उहो बरामद थियो। 2021 में भारत में ताबकारी मवाद जी चोरी जो 3 वाक़िआ रिपोर्ट थिया। तो इन क़िस्म जा वाक़िआ भारत में थींदा रहनि था पिया। ऐं अवां ॾिसंदा हूंदव हर ॿी टी फिल्म जेका ठहंदी आहे उन में हिकिड़ो ॾेखारियो वेंदो आहे बाबा भारत जी जेका एटमी सलाहियत आहे उहा महफ़ूज़ कोन्हे। इंडियन मूवीज़ बज़ाते ख़ुदि उहा महफ़ूज़ कोन्हे, उहा कंहिं दहशतगर्द गिरोह जे चढ़ी वई आहे, पोइ कॾहिं बम्बई खे तबाह पियो करे फिल्म ठाहिण जी ज़रूर तयारी करे रहिया हूंदा। सो ही बुनियादी तौर ते जेको आहे उन्हनि खे जेका शिकस्त थी आहे बदतरीन, उन जो जेको ज़ख़्म ते चटण लाइ जेको आहे या जेका मक वेंदी आहे गंद किचिरे ते पोइ मथो फिटींदी आहे पंहिंजो परणंदी आहे पंहिंजे मथे ते, सो उन खां सवाइ ॿी का शइ कोन्हे। ऐं जेको हिकिड़ी शइ चई वई त भई पाकिस्तान जा जेके एटमी पंहिंजो असासनि ते हमिलो थियो त ताबकारी मवाद निकिरे थो पियो, त IAEA चयो आहे त पाकिस्तान जा एटमी असासा मुकमल तौर ते महफ़ूज़ आहिनि, मथां अहिड़ो को हमिलो कोन थियो आहे। सो ही पंहिंजे माण्हुनि खे बेवकूफ़ था कनि, उन खां सवाइ ॿी शइ कोन्हे। ऐं आलमी दुनिया जेका हुन जी ॻाल्हि ते गौर करण त भारत में छा के अहिड़ा चोरी जा वाक़िआ या अहिड़ो कुझु थियो आहे त एटमी मवाद चोरी थियण जा के इंकशाफ थिया आहिनि, उनजो मुतालबो उनजो नोटिस जेको आहे वरितो वरी मुतालबो अॼु बि थियो आहे पाकिस्तान पारां? बिल्कुलु जेको असांजो तर्जुमान आहे वज़ारत ख़ारजा जो उन्हनि ते वाक़िआ कोट कया आहिनि ऐं इहे वाक़िआ जेके आहिनि को असां कोन घड़िया आहिनि। इहे इंडिया में पाण रिपोर्ट थिया आहिनि ऐं उन्हनि ते केस बि हलिया आहिनि जिन समूरनि वाक़िअनि ते। एटमी असासा जेके चोरी थियण जूं ख़बरूं जेके साम्हूं आयूं आहिनि, इहा वॾी ॻाल्हि। बिल्कुलु।